सुना बेबे, कहानी सुना दे। एक राजा के सात लड़के थे। हाँ। एक लड़की थी। तो लड़के, वो करवा चौथ का व्रत आया, तो भाभियां ने भी व्रत रख्या, वो ननद ने भी व्रत रख्या। तो जब शाम हुई, तो लड़की भूख के मारे। अरे माँ। जीजी, ये पाणी का गिलास तो भीतर छोड़ आए थम। ए मनहूस, मेरे बेटे नै तो खागी, अर ये बच रहे इननै भी खाओगी के? कोनी तेरे कालजे में ठंडक पड़ती? क्यां तै धर ले? ठीक, ठीक करे माँ। ठीक करे सै। बावली हो ली के तू? हाँ, मैं बावली हो ली। इसनै नू देखणा चाहिए अक या सै कौण है अर के बण रही है या? आगी ठा के उड़ना है। फिर त्योहार का दिन है, क्यों खड़ा है? हाँ, त्योहार का दिन सै। अर इसनै न्यू भी बेरा सै, माणसाणी नै, अक आज करवा चौथ सै। अर धोरै भी नहीं भटकणा चाहिए विधवा लुगाई नै तो। अर ले सर ऊपर फण मारया सजा के। तेरी काकी, नू ना बोल्या कर, आज त्योहार का दिन। क्यूकर बोलूं बेबे? देख के बढ़िया दिन है, तू नू। हाँ, बढ़िया दिन तो सै, फेर या रहण तो कोनी देंदी बढ़िया दिन है। तो माँ, मन्नै के बेरा था, जीजी पाणी का गिलास भीतरे छोड़ आई थी, मैं तो वो देण आई थी। बेरा तो तन्नै सारा था, जाणबूझ के बावली हो रही सै, अर इतनी बावली बणन की जरूरत कोनी, सुणगी तन्नै? हे माँ, नू भी देख ले, बाहर के लोग आ रहे, पाछै कह लेती जो कहणा है। पाछै के कह लेती, पाछै किसनै दिखै थी? टेम पे ना कही तो इसनै के बेरा पाटैगा? अर फेर इसनै कोनी दिखै, बाहर के आ रही है, ठा के उठ चाल पड़ी बाहर, भीतरे क्यों ना रहंदी? ये रो आंसू ना दिखा मन्नै, टेटुआ दाब दूंगी अपनी सुसरी का। अगरी रो के दिखाणा ठंड रे। ए, रोळा ना करै नीता, त्योहार के दिन, मैं तो अपनी बहू नै घर आए सुणा। सुणाए लेगी बेबे। त्योहार के दिन हम तो राजी हो गए थे, सारा त्योहार खराब कर दिया ये तो तुमने। आ जा। ए, ठीक सै बेबे, सुणा ले, म्हारै तो दिन इसा भगवान नै दिया ए कोनी। इसी इसी मनहूस आ जा घर में, वो के रहण दे चैन तै? के करे अम्मा? के करे सै? इसका के जमा ए जी कोना था इसी काम कर। हाँ, कोनी जी। खागी मेरे बेटे नै। गलती होगी जीजी, मन्नै नू बेरा होता, मैं कती ना। माँ, बावली हो रही है के? के करेगी? हाथ मत ना उठाइए। ना, मैं के कह सै? के कह है? गलती होगी? गलती कोनी, इतना गलत कर रख्या सै। तो माँ, दे दे घेटी में गूठा, इससे तो अच्छा मैं भी मर जाऊंगी। ना, ठीक सै, यो काम भी करने दे। जा भीतर जा, भीतर जा। हाथ जुड़ा ले, जुड़ा ले हाथ, मत ना सामने तमाशे दिखाओ। आगे ना आड़े। क्या तै? मन्नै गूठा दे लेण दे बस। जेल काटणी है। काट ल्यूंगी मैं जेल, वा सबर सै, पर जे मेरे भी कालजे में ठंडक है। माणस किसे का खाए ना खुआंदे। इब किस्मत में आग लगी, वो था तो या के करे? इब तो पहले किस्मत म्हारी सही थी। सही। इसके आण तक किस्मत म्हारी किस तरह होगी? गूठा ना दिया, एक्सीडेंट हो गया है। हाँ, हाँ, इसे का परछावा पड़्या है। इसे नै कहा करै मनहूस घड़ी, या आई थी, बेली कोनी आई थी, घड़ी लेके आई थी गेल। पहले बरती बासी हूँ, चुप हो जा बस। दिमाग खराब करके धर दिया। जै शायद घड़ी भीतर बड़ी रहंदी, तो किसका फांसी आवै थी? चल, ठीक सै, कोई नहीं। के चालूं, के जाण दे जगह मन्नै। कर ले आराम दो घड़ी। कर लिया बस आराम, मेरी किस्मत में आराम कोनी। हे भगवान, किस किस नै समझाऊं? किस्मत म्हारा तो माड़ा हो गया। तो बाबू दे तो आया था रुपये, इब के उसनै तो आदत होगी, वो न्यू सोचै है एक बार बेटा पै ले लूं, एक बार बाबू पै ले लूं। बेटा कोई बात ना, लेण देण तो चालता रह्या करै, पर तू न्यू बता मेरे ती, आज की छुट्टी क्यां तै कर ली तन्नै? काल एतवार था, आज भी तू वारी उठ्या, अब भाई न्यू काम चालेगा? महीना में चार छुट्टी मिलै बाबू, एतवार की तो मिलै ही मिलै है, चार छुट्टी अलग तै मिलै, म्हारा जी करै जब रेस्ट ले सकां। चार छुट्टी ले चुका तू, मैं सारी गिण रह्या हूँ तेरी, और उन तै न्यारी या दूसरी छुट्टी है, तू छठी छुट्टी मारण लाग रह्या। अगला महीना में कन्वर्ट हो जाएगी बाबू, के दिक्कत सै? अगले महीने में दो रह जाएंगी, फिर उन दो ना रहेगा, फिर तू चार और मारेगा भाई, तनख्वाह कटै सै। क्यां की तनख्वाह कटै बाबू? दो कोना, तीन, छह छुट्टी रह जाएंगी अगला महीना में, अगर दो एक्स्ट्रा लेऊंगा तो इसमें। दिमाग कित जा रहा था, मन्नै लाग्या खेत में छोड़ आया दिमाग नै। भाई दिमाग तो मेरा ठीक सै, पर मेरा बेटा तू चला रह्या है मेरे दिमाग नै। ये मन्नै ना बेरा तो इसका मतलब मेरा यार तू मन्नै किमे हो कह दे, मैं तेरी सारी मान ली। इसी बात करो जणू मन्नै थारे तै लुक के एक दो फैक्ट्री कर राखी है और उनमें चुपचाप देखण जाया करूं मैं के चाल रहा है के नहीं। बेटा मन्नै तो सिर्फ तेरे ती समझाई है। चलो ठीक सै भाई, जो तन्नै कही है वा मन्नै मान ली, लेकिन अगर ध्यान राखिए भाई, प्राइवेट नौकरियां का इसा होया करै। जो सोचा रे, अक रुपया का काम ले, जब जाकर अठन्नी पकड़ावे। एक मिनट, ये देखियो। भाई तू चाल दिया कोनी कंप्यूटर नै, आंगळी मारूं ना, जी लिकड़ै मेरा बैठे बैठे उस पे। भाई या डील हो रही है तेरे, और तू इसनै जाके डॉक्टर के दिखा, तन्नै सुई तै तो डर लागण लाग रहा है। इसका छोटा सा चीरा लाके और इसनै नू मकाणा ठा लिया होगा, और या ठीक हो जाएगी। इतनै या डील रहेगी ना, इतनै तू कती काम नहीं कर सकता इस आंगली तै। और बोल। हो जाएगा काम, काम की चिंता ना करो तम, काम की चिंता मैं करूंगा, ठीक सै? तम अपना बस आराम करो। बेटा ठीक सै, काम तो तन्नै ही करणा है, या बात तो मैं भी जाणूं बेटा, तेरे तै न्यारा इस घर में काम करणिया और कौण सै? हाँ, तो ठीक सै बाबू, मैं एक बार शंकर कै जाके आणा मन्नै। बेरा ना अपणा आप में के बण रही सै, समझती ए कोनी जमा ए। इसका के लड़ गया भाई? क्या था? मेरे ना लड़ रहा, उस खप्पर भरणी कै लड़ रहा जो आड़ै बैठी वा। के कह दी उसने तेरे ती? के कह सकै है वा? किसने बता, इसने समझाया क्यों ना करे भाई? तम सारे मिलकर समझाओ इसने। मन्नै समझा दो, उसने समझा दिया करो ना, आगे ना आवे मनहूस किते की। मनहूस क्यों हवा मनहूस है? तन्नै नू बेरा था आज करवा चौथ सै, अर कहाणी सुणा थे, बीच में आणा जरूरी था उसका? इसी इसी लुगाई की तो परछाई पड़ जान तो भी शुभ कोनी होंदी। डट जा बा, हाँ। मैं हाथ जोड़ूं ही भगवान तै डरे। ई जीभ तै इतनी ब्याख्या मत बोल्या कर। क्यों, उसने पहले भगवान रूस रहा उसते। हाँ, तू जिबे तो रूस रहा है। वा इसी है जिबे तो, वा इसी है, आगी खागी मेरा बेटा नै। उसका किमे कोनी लाग्या था के तेरा बेटा? उसका तो सब किमे था, तेरे तो एक और बेटा सै, उसका तो किमे भी ना रहा। हाँ, बेचारी का घर आया तो था उसके धोरै, और था के? उससे पर तो डोरे चल रहे हैं बे। कह दे, कह दे, एक बार नू और कह दे, काढ देने नै घर तै, क्यों रोक राखी है? भाई, इसका यो नेवा है, शुरू दिन तै न्यू चाहवै, जिस दिन तै वो छोरा गया है ना म्हारा, इसनै आज तक कदे मेरे धोरै बैठ के उस छोरे के बारे में बतलाई हो, मेरा दुख बटाया हो, हमेशा तू उसनै दांतां तले धरे रह। क्या तै के कहे बात नै? एक बात बता मन्नै, और दो रोटी खावै है, पड़ी रहेगी, तेरे किमे दिक्कत सै? ये कमा के ल्याणा पड़े ना, कमाण लाग रहे, म्हारी टेंशन सै। देख, या सोच देख ले, अच्छा। अरे तेरी सोच देख ले, तेरी औलाद। दो रोटी खावै सै और किमे खर्चा कोनी उसका। अरे मैं नू कहूं सूं इसी नै तो काम तै बाहर काढ आवे तो ठीक रहवै। तन्नै तो फिर देश लिकाड़ा दे दे, तै अच्छा सै। मेरा पीछे के होया है? माँ, तो समझदार है, समझदार वाली बात करे, बालक वाली बात ना करे। ये चीज अच्छी लागे है नहीं? तो कम नू तो सोच ले, भाई जा रहा है, 4 महीने का यार, बोली नहीं पता, ये चीज होण लगी, पड़ोसी नै बेरा पाटा, के सोचेंगे? बता, अर करवा चौथ सै, करवा चौथ के दिन तू उसनै इतनी सुणावण लाग रही, तन्नै शर्म कोनी आंती? हाँ। उसका भीतर, उसका हंस रोमता होगा। करवा चौथ सै, जिबे तो भीतर पाटा है। आज वा भी कहाणी सुणदी, क्या था वा फेर? करवा चौथ पर नू सोचा है कि या भी क्यूकर सुणा है मन्नै, मेरे बरोबर कर लियो इसनै भी। डट जा, इसी कोन्या कोई बात है। अगली बात मान जा। एक बात बताऊं तेरे ती, म्हारे घर की इज्जत डाटण नै वा इस घर में बैठी सै, हैं? अरे नहीं तो वा इतनी चाली जाए ना, अपणा दूसरा पर्चा करा के, के उम्र होई सै उसकी, तेरे मुंह पर थूक कर कोडो बजाती रहे। एक दो और खा के जावेगी वा, न्यू ना जाओ, उसका कालजा में ठंडक ना पड़ती। क्यों उल्टी बोलण लाग रही सवेरे पहले? हाँ, सवेरे पहले। और के? 11 बजे कोनी, उसतै पहले खा के जागी, जो होगा वो एक गया, उसतै कोनी भर गई। कोनी भर रहा उसका, जिबे तो बैठी इस पर कुंडली मारे आड़े ढूंढ पे। लिकड़ क्यों ना जांदी वा? अरे तो मन्नै तो चौधरी बुला लिया था, बात भी करी थी। अर जै बहू राजी हो जा, अर तो मैं इसनै बेटी मान के इसका कन्यादान तक करण नै तैयार सूं, पर लेकिन अगली कोन्या जाके इस घर तै राजी सै, तो मैं के करूं? हाथ पकड़ के धक्के मार के इसनै घर तै ता दूं के? दाऊ काढ दे हाथ पकड़ के नै, के रह रहा है इसका आड़े? गोदी नै इसका आंगली। क्यों कोनी माउसी, किमे भी? मैं बैठा, बाबू बैठा, तेरे ही। जेठ सै तै मैं बैठा, कह दिया का सड़ देसी। तो जेठ सै तो फिर के हो गया, इसके भी बालकां बराबर सै। ये छोटे भाई की बहू इसकी बहुड़िया सै, इसनै कितनी अच्छी लागती होगी। अर तू किसी बात करण लाग रही सै, बार बार मैं न्यू मत कहा कर, मेरा जी दुख्या करे। ओ, तेरा जी सै के कालजा के सै? बाबू, तुम करो बात, मैं ठीक सै भाई, तू तो जा, निमटा अपणे काम धाम। क्यों सारी बार कांस कांस राख्या करे, हाथ जोड़ूं हूँ। इस घर में उसका भी हिस्सा सै, वा बहू सै इस घर की, कुछ ना कहती वा, इसका मतलब नू थोड़ी ना तू उसके ऊपर सदा जूत्या हांड जाएगी। वा बहू जिब थी, जिस टाइम पे मेरा बेटा जीवै था, ये मेरा बेटा है ना इस दुनिया में, तो क्या काम की बहू है? मैं ना मानती उसनै किमे भी, समझ गया? क्यों इन दांतां की गेला पीसण लाग रही है ना? तन्नै पीस पीस के दांत देख, कोड माने माने कर लिए। पड़े रहेंगे माने माने मेरे दांत। तेरे दांत। तेरा गड़ सै। रहण दे भागवान, मैं तेरी गेला लड़कै कत्ती राजी कोनी। ठीक सै, ना लड़कै राजी तो चुप बैठा रहा कर, फालतू ना बोल्या कर बीच का में। बेकार की तय किया था, मेरी सासू भी समझ में कोन्या बात आंती इसके, इन्नै न्यू कोन्या बेरा। अरे या भी तो म्हारे खानदान की बहू सै, जो करवा सै। लुगाई नै देख, लुगाई बैरण है खरे भाई, आज मन्नै बेरा पट गया। बहुत खतरनाक, बहुत जहरण लुगाई है तो भाई। क्यों वीरान हो रही है? किसके सहारे जिंदगी काटेगी? तेरी एक हाँ, सारा दुख दूर हो जाएगा तेरा। आपनै कुछ चाहिए था के जेठ जी? चाहिए तो बहुत कुछ है, पर समझ सके तू? देख, इब तो 4 महीने होए। अर फिर चिंता ना करे, माँ बाबू तो बैठक में बैठे हैं। चल एक बात बता, कित जा है? गोली मारूं मैं तेरे? देख, इब तो जवानी आई है तेरे में, और टाइम टाइम पे आदमी ने सारी चीज की जरूरत पड़ा करे। इब किते बाहर जागी तो म्हारी भी बेइज्जती होगी। के हो गया, मेरे भाई कोनी तो? मैं तो हूँ। अर वा बात सै, घर की भीत घर में पड़ जा ना, तो बेइज्जती भी कोनी होवे अर किसे ने बेरा भी कोनी पट्टे। जेठ जी, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मन्ने मेरे हालातां पे छोड़ दो। जोड़े ना हाथ तू, हाथ आगे बढ़ा मेरे कानी। माँ! जोड़न में क्या है? माँ! चुप है। जीजी! माँ कोनी है। माँ तो जीजी! बैठा है। कोई ना, दवाई ले लिए, कोई बात कोनी। इन दवाई ला दे, बुखार हो रहा है इसके, हैं? जीजी। चुप हो जा। सही कहा। चुप। जीजी का के सहारा है तन्ने? बावली, या मर्द जात ने इसी हो है। या किसे की सगी ना होती। जीजी, मन्ने ना बेरा था अक थारे देवर के जाए पाछे मेरे घर के भी दुश्मन हो जांगे। अगर आज थारा देवर जिंदा होता, तो आज मन्ने यो दिन ना देखना पड़ता। ए बावली बेबे, यो दुख लिख रखा था तेरी किस्मत में, फिर वो क्यूकर जिंदा रह जाता? अर एक बात बताऊं, लुगाई तो सदा ही आदमी की दबेल रही है। जब तक उसके सर पर आदमी का साया हो है ना, उसकी इस समाज में इज्जत हो। पहले बाप के छाया नीचे रहे, फिर भाइयां की छाया नीचे, अर पाछे ब्याह ठा के वे विदा कर दे, तो अपने आदमी की छाया नीचे। अर जब वा छाया हट जाए है ना सर पे ते, तो न्यू कहा करे, बोझा बोझा बैरी हो लुगाई का, अपने पल्ले बोझ के चलना पड़े है। तो जीजी, इसमें मेरी के गलती है? और सच में मेरी कोई गलती कोनी। मन्ने ना बेरा था जेठ जी आ जाओगे, थमने तो बेरा ना, मैं ऐसा कुछ ना कर सकती। मन्ने के सफाई देवे है तू? उसकी ब्याहता हूँ मैं। मन्ने ना बेरा अपना आदमी किस राह पे चल रहा है, किसा है। पर के करूँ, मैं भी तो मजबूर हूँ। जब मैं बोलूँगी ना, तो मेरी भी दुर्गति कर दी जाएगी इस घर में। आदमी जात की चलती आई है, वो जी करे वो कर सके है। बस ये पाबंदी तो अपने हिस्से में है ना। मेरी बात सुन, मैं कोशिश करूंगी अगर समझेगा तो, बाकी ने तू इसके आगे कम ए जाया कर, ठीक सै? हाँ, रोवे मत ना। तन्ने खाया पिया है? चल खड़ी हो, रोटी खा लो तेरे। ना जीजी, मैं ना खाती रोटी। जाओ थम, मेरी वजह ते थारा व्रत भी पूरा ना हो पाया, ना थमने इब लग कहानी सुनी। थम कहानी सुन लो, मैं इब ना आऊं थारे आगे। सुन रखी है कहानी, या कहानी देख ली, इस पाछे के किमे जी करेगा? तू चिंता ना कर, तेरे खातर मेरे मन में कोई गिले शिकवे कोनी, ठीक है? कर आराम कर। के बात मंजीत, आज कॉलेज में कोना जाना के तने? ये काम तो मिस्त्री भी कर लेंगे। मिस्त्री का काम है, ईंट लुकाऊं, काम आ जाएगी। या सड़क बनेगी ना यार, ये ना ईंट। किसा बावला हो रहा है, ये तो सड़क की आ रही है, ये अपनी कितनी पड़ी रे, यो मकान बड़ा ला रहा है, इसमें काम आ जाएंगे, और ये तो और ली जाएंगी। तू कॉलेज में क्यां तै ना गया आज? मैं कोन जांदा कॉलेज, कॉलेज में छोड़ दिया मैंने। क्यों? मैं काम धंधा देखूंगा किमे। काम धंधा के देखेगा, नौकरी लागेगा? हाँ, नौकरी देखूंगा, फार्म फुर्म कर लिया करेंगे, मन्ने कोनी उम्मीद। देख लिया मैंने, कितना पढ़ ले भाभी, किमे हाथ पल्ला तो लागना कोनी। चल ले, नौकरी देखेगा, नौकरी लाग जाएगा तो फिर तो बड़ी बाहण ने ले आऊंगी मैं। तेरी बाहण ने? रे बेलिया। देख के राजी होया, न्यू बिना नौकरी कोन्या, या कोई बात थोड़ी ना है। नौकरी लाग जाएगा, फिर तो ले आऊंगी। फिर नौकरी भी लाग जाऊंगा, तो ले तो आ। तै इब के लाग गया, इब तो तू तैयारी करेगा, कद लागे, कद मरी सासू अर कद आए आंसू, वो काम कर राख्या तन्ने, तो जब लाग जाएगा, जब कर लूंगी बात। चल वा बात छोड़, मन्ने तो तेरा लंच पैक कर दिया था, इब आड़े खा ले फिर वे रोटी, ना ही जाता था कॉलेज में। कोई ना भाभी, खा लूंगा, काढ दे मत रोटी, ये दो चार ईंट धर लूं। धर ले, तो चाहे सारी ए धर ले, मन्ने के बेरा था तू कॉलेज में ना जाए, कॉलेज भी छोड़ दिया बोल, क्यों फीस भरवाई थी फिर वा? इतनी इतनी तो फीस भरा है। मेरे तो पूछ के नाट्या था बाबू ने, मैं कहा बाबू कोनी पढ़ता, ले चाहे काम सीख ले, अर चाहे अपना ये पढ़ ले, मैं कहा पढ़ाई में तो मन लागदा है कोनी। फिर ब्याह का भर दी, मैं क्या बताऊं? पहले बतानी चाहिए, इब रुपये पानी में जाएंगे ना, चाहे तो कॉलेज में चला जाए कुछ दिन, ये ईंट गेर के ना भीतर और आकर रोटी खा लिए, कदे रुक के मारे जाऊं, फिर मन्ने भी जाना है घेर में। गौर कर ले बेइज्जती गाल में, जब कह दी घाल दे रोटी। ओहो, देख एक काम आई थी, जब कॉलेज में ना जाता था, भूल गई मैं भी। मंजीत, मैं तो काम आई थी, वो तो भूल ए गई। मैं न्यू कहूँ थी, बाबू तो खेत में जा रहा है, उन्हें टाइम कोन्या है। और काका राममेहर के छोरी का ब्याह है, कन्यादान घाल्या ना तू। कॉलेज में तो जाता कोन्या, यो फेर हो जाएगा। अच्छा, मैं कॉलेज में चले जांदा, फिर किन्ने भेजे रे? फिर भी देखी जाए, बाबू तो है कोन्या, तू घाल्या ना, उलाहने का काम हो जाएगा। छोरे छारे का हो तो टाल भी मार दे आदमी। छोरी का है इब, इन्ने तो धर दे। घाल आऊंगा मैं आपे। फिर घाल के कोड़ बर का होगा? तन्ने कब रोटी घाल रखी है, फिर रोटी खा के जाऊंगा तो मैं। तो रोटी उड़े खा लिए ना, कन्यादान घाल आइए। मैं कोन खाऊं छोरी का, ठीक है, कन्यादान घाल आऊंगा, के वो की तो। छोरी का के, तेरी छोरी है जो रोटी ना खा, तू पानी ना मैं कोनी खा के आऊं किसे भी छोरी छारी का, छोरा का होंदा तो फिर भी सोचूं। ना खाइए, मन्ने तो पो राखी है, मेरा तो के मना बिगड़ता, तू कन्यादान घाल आइए बस। चलो वो तो घाल आऊंगा मैं। अरे बाबू किधर है? तेरे भी एक बै कहे की समझ में नहीं आती। मैं तन्ने न्यू कहण लाग रही हूँ, बाबू खेत में जा रहा है, टाइम कोनी है आज उसने, तू कन्यादान घाल आइए, फिर न्यू कह बाबू कड़े जा रहा है। फिर ठाडू क्यां तै बोले है, घाल आ अपना जाके। ऊपर तो अकड़ और पाड़न लाग रही है, मैं कोन जानता रखूंगी तो। अकड़ पाड़न का क्या मतलब है फिर? इब मैंने तेरे ते 10 बै न्यू कही होगी, मैं कहा बाबू खेत में जा रहा है। फिर राम बाबू ने टाइम, राम ते पूछी होगी मैंने भी। तो एक बात कह ली तो बार बार क्यों पूछे फिर तू? बकवाद कर रहा, जा काम का काम कर ले ना, जा, जा कन्यादान घाल आ, फिर आके खा ली रोटी। नहीं चले जाऊं, सूट साट कोन देंदी कि मैं रुपये रुपये कोन कर रही बकवास। घाल राखे है माँ ने। दे दे तो चल। दे देता है। सिर में ईंट मारूंगा। नहाया धोया है ना? चाची, भाभी राम राम। राम राम। मेरी चाची कित जा रही है? वो तो प्लाट में जा रही होंगी। क्या हो गया, कुछ काम था के? काम तो रुपये देने थे। क्यां के रुपये? वो मेरी माँ ने घी लिया होगा, तो उसी के रुपये देने थे बस। तो कोई ना, आ जाऊंगी थोड़ी देर में, फिर दे जिए। चाची तो देने जरूरी है, आप ले लो, आप दे दियो। ना ना, मैं ना राखूं, वे आ जां ना उन्हें तो दे दिए, फिर ना तो बाद में छोह में आऊंगी। छोह में क्यों आओगी, घर में थारा है, तेरी माँ तो लागे है, सासू है तो तेरी। ना, फिर रुपया का हिसाब किताब तो बड्डे राख्या करे, वे लेते अच्छी लागेंगी। और मन्ने तो बेरा ना कितने रुपए देने थे, कितने ना। 1500 थे, मेरी माँ दे दिए पहले। ठीक है, और अगर लागे चुक तो बता दियो घरां। चल ठीक सै, ला दे दे, बता दूंगी मैं उनते। ठीक है भाई। चाची। वाह भाई वाह, इनाम देना पड़ेगा। न्यू मौका देखे जैसे कोड़ बर सासू रांड घर तै लिकड़ै अर मैं बुलाऊं, ये गुल भी पहन लागी के इब? के बोल? मैंने तो कदे ना देख्या ये छोरा पहनदी। के बोलण लाग रही चाची? ठीक बोलण लाग रही, के बात भाई? तेरे तै बात करूं हूं मैं। मेरी माँ ने रुपये दिए है घी के। के बात है, रुपये देण तो तेरी माँ भी आ सके थी, उसने न्यू भी बेरा सै अक बहू छोरियां घर सै, उसका भेज दिया लुंगाड़ पार्टी आड़े। चाची, मैं लुंगाड़ वाली कौन सी बात होगी? आगे तो कोनी आऊंगा, न्यू कह दे ना सीधी। तो फिर ना आइए, कौन पिए छोड़ दे क्या? ऐसा ठा के उड़ै चाल पड़े नहीं, नाट भी कोनी सका था। के सै? के बात कह देर दूर ते, न्यू कोनी म्हारे तो घर के करना है। माँ, इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो। तो किसी बात सै और है? ए माँ। सारी सुण ली मन्ने, इसी हंस हंस बतला थी दांत काढ़ काढ़ के ने। मन्ने न्यू बता ने, सारा घर का धंधा फूक कर दो घड़ी आंख लागी थी, क्यों चां चां मचा दी? के हो गया इसा? कौन सी बिजली पड़ गई इस घर में? अच्छा, चां चां भी मन्ने मचा रखी है। इस आले सांग किसे ने कोन दिखते। हाँ तो या एक दिन नाम कटवाओगी। सांग ने किते स्टेज लगा रखा है इसने, ईब के कर दिया बेचारी ने? हाँ, बेचारी कोनी है, इनको होड़ी सै या। ये बेरा लग गया, घर ने क्यों कोन जांदी? अरे नए नए यार बना रही सै। माँ, इससे के बात? हाँ, मना परे न कर ले। तू उधर देख का धीर तो अब तने तो सह दे रखी इस तई। क्यों, के गलत कर दिया इसने? गलत? अच्छा, ये भी गलत कोन करया? अरे मैंने तो देखी है मेरी आंखें। के देख लिया ऐसा? हैं? रुपये तो पकड़ाना आया होगा बेचारा। हाँ, ब्याने ढूंढ्या करे किमे, इसे इसे लंगवाड़। तू सारे गाम में हांडे माँ, तू कितने के यार करया हुआ है? फालतू नहीं। अच्छा, जब अपना बता, ध्यान ले। ना तेरे बात आई तो फालतू, अर या गिल्ली गार लगा ली तने। जमा। या किसे की बेटी ना है, किसे की बहू ना थी। जीजी। फालतू ना बोल रहा है, मैं इनको धर दूंगी तेरे। तेरे की तो कुआ लेगी, कोई जरूरत नहीं इसने कहने की। दाम कहूंगी। अपनी औलाद तो तेरे पे बड़वे कोनी आती। माँ, मेरे तै क्या की माँ? तन्ने तो कर रख्या सारा बिघन। आई सै माँ की बच्ची, स्याणे तै कह लाग जा, चोर ने कह जाग जा, बिघन की खाट है। और किमे रह गया, वो भी बक ले। वो सब के बक लूंगी। तेरी भड़ास लिकड़नी जरूरी है, दूसरा सा आ जाए, कुट के मर जाओ। मन को चाहो के? माँ, माँ, ना, ना, ये हाथ नहीं। मैं बात बताऊं, ये हाथ नहीं। ना क्या कर ना तो देगी? गाम रुक्के मारेगा, तू है ना, या क्या करी? जीजी। अच्छा, हाँ। बेरा ए कोन था, मन्ने तो आज बेरा पाट्या। जेठानी छाती कै लगा रही है ना, इसकी इतनी हिम्मत मैं लगा रही हूँ। तन्ने छाती कै लगानी चाहिए थी, छोरा मरे पाछे, जो काम तू ना कर पाई ना, वो करना पड़ रहा है मन्ने। बताऊं, छाती कै तो जिब लगांदी, जिद इसने अच्छे काम करे हो मेरे घर में। ये गंदा कर दिया। घड़ी का काम करे हो। आंदी तो मलियामेट कर दिया। किसे के बस की कोनी होती ये, किसे की बस की। बचा ले इसने घंटा एक, इस घर में एक सेकंड ना रहने दूं। अच्छा। मुर्गे की माँ कै दिन खैर मनावेगी, ये तो एक दिन कटना ही पड़ेगा। जल्लाद तो होए माँ तम, कसर तो रहे ना री। अर तू न्यू बता, मेरे वजह ते क्यों लड़ाई करण लाग रहे हो थम माँ गेला? ये जब मैं तो करूँ, जब तू ना बोलती, मुंह में जबान ना है, हैं? अच्छी कह नहीं सकती। मेरे बस की कोनी माँ के आगे और बोलना, और मैं कित जाऊंगी इस घर ने छोड़ के? तन्ने कित्ते कोना जाना, बस तू रोना बंद कर दे। आगी बात समझ में? जा, जा तेरे कमरे। कोई जरूरत ना इनका धंधा फूकण की। इनका के गुण श्यान सै किमे? ए, यो बिना चश्मा दिखता भी तो कोन्या। बिना चश्मा मैं तो दिखदी होऊंगी तन्ने, यो तो कोन दिखदा। अर एक बात और सुन ले, ये छोटनी के घर ना फोन कर दे। क्या? आज इतनी हद पार हुई है, बस पूछे मत। के बात होगी? के बात होगी? काम सै थारा यो तो। अरे यो पड़ोसिया छोरा कोन के मंजीत? हाँ। मैं न्यू कहूँ, 1500 तो ले रहा था रुपये, अर उसका बहाना आया था, के मतलब? इसने न्यू बेरा है ना, अक घर में बहू छोरी सै। अरे तो के हो गया, कोई काम आया होगा आपस में, अड़ोस पड़ोस में न्यू जाया करे, रहा करे। काम आया था, काम इसे के धोरै आणा जरूरी के? मैं के मर गई थी, थम मर गए थे। तो उसने के बेरा था घर में या एकली सै? बस, तै तो बात ऊपर कोनी आण दे। लाख बार कुहा ले, चाहे एक बार कुहा ले, इनके घर क्यां ने बुलावेगा तो बुलावेगा। क्यों दांतां ने पीसे जावणा? मैं तो न्यू पीसूंगी दांत, मेरे दांत और मैं पीसण आली। रुक जा, फिर मन्ने क्यों पीटण ने हो रही सै? मेरी गेल्या मत ना कर लिया कर तू, मैंने तेरे तै कई बार कह दी। अरे एक और बात है, वो पढ़नी भी है ना, कदे भी ना बोल्या करती। और आज उसकी मेर में इतनी टूट रही थी, मेरे मारण ते ही चढ़ गई। इतनी सुनाई है मेरे ते, इतनी सुनाई है, बस पूछा मत। मैं सर उदन तै कहूँ तेरे ते, तू इन बहुआं गेल्या ऊपरा तली होया क्यां तै करे? इन्हें तू रह क्यों ना लेने देती इस घर में? जो कर रहने लाग रही है, अच्छी तरियां रह, तू इनका बार बार आंगली ले जा कोख में, ता आंगली उचके थे की ये। अच्छा, आंगली भी मैं लगाऊं हूँ, काम की बात ना कहूँ तो मेरी गलती, काम की कह दूँ तो मेरी गलती, सारी मेरी गलती है। क्यों घर में बड़ी गड़गी मैं, ऊंच नीच ना जानू तो मेरी गलती सै। वो बड़नी भी इतनी मेर ले सै, अक दुनिया भर की उसकी मेर में टूटी मर रहा है जमा। तो भगवान ये दो जोड़े हाथ मेरे तो कोना थारे टंटे सुलटे भाई। माँ। हाँ। बात होगी बे। अरे बात के होती, वो मंजित कोनी के पड़ोसियां का? हाँ। घी के पैसे देण आया था भाई, कि वा न्यू भी कह सकती म्हारे घर ने कोई कोनी। अक उसके गेल घणा बतलाणा आया था उसने। तो पैसे लेने ने नाट देती के? अगले ने पैसे ले लिए, चला गया अपने घर ने, काम आया था, काम करके गया, बात खत्म है। दांत रे पाड़ पाड़ के हंसे थी, और फिर बड़नी मेर लेवे उसकी। क्यों भाई? तो बड़ली के देया कौन गया तेरे पे? देती एक मुंह हाँ, दे दी और दोनों कट्ठी हो रही थी, और धर दे मेरा धान से छड़ दे रे, एक मिनट। बात करने लाग रही है माता, तेरे धर दे, उल्टे लाग रहे हैं उसके। मन्ने कोनी बेरा भाई, उल्टे लाग रहे। उल्टी बात करने लाग रहा है तू, क्यों मार दे है बहुआं को, मारया करे? ले। हाथ ठा करे बहुआं के ऊपर। देख ले। बाबू उसने भी तो सोचनी चाहिए, दांत पाड़ पाड़ जरूरी बतलाना उसने। अरे कुछ ना बतलाती, कि मैं ना होता, मेरे देवर सै उसका दो हांसी ठल्ले, मैं भी तो गाल में जब आप ही रहा करा उनकी गेला हंसता मस्करी करता चली जाऊं। टाइम पे लड़ा और था, अरे इतना बेरा सै। कोई किसे ने मुंह में कोने घाल्या करता है। बात सुनो बाबू, हंसी मजाक हो जाए, जबान लड़ान लाग रही, वा कोन दिखती तमने? वा कोन दिखा भाई, चाहे मेरा खा के मार दियो। अरे इसकी गेल्या तो कदे मन्ने ना लड़ाई जबान, या फिर भी या मन्ने सारी बात दांतां नीचे धरी राखे। लड़ाया करे, तम कोन लड़ाओगे, बहू लड़ा ले आजकल। अरे इनका करे ना माँ, इबका धर के गोड्डा नीचे दे दिए ना सम लठ। भाई, इब क्या बोलने लाग रहा तू? पहले भी तो तने बेरा था किसी है, या तो बोचाली सै पक्की। पहली कदे ना बोली बड़नी बहू, कदे भी। मैं करूंगा बात उसते माई पे जाके। ठीक सै भाई, कर लिए। देख। तै ना करे, यो छोरा करेगा किमे दो हाथ है। ये छोरे तो छतवा दिए उसने। छतान की ना ये काम सै कदे। समझाण की कही है मन्ने। समझाण की तने बेरा है, यो किसा है, इसका समझाणा के है? यो हाथा तै चटुआ तै घुसा। रहण दे, तने ताश पड़ा है, ओड़ा बड़का नीचे बैठे बैठे और तने किमे ना करया, पाड़े तने लोगां के होके। रहण दे, मन्ने किमे ना पाड़या, पर तू इस घर ने जरूर पड़वा के मानेगी एक दिन। हाँ, मैं तो इस घर ने बचा रही हूँ, ना इब ना कदे की खील खील हो जाए। खाक बचा रही है तू, रोज की रोज ड्रामे राखे, रोले राखे, गेटां के ऊपर तै लोग गाल में तै आंते जांते तमाशा देखण लाग रहे। काम सै। जंगल बणा राख्या है घर का, शर्म कोन्या आंती इसने, न्यू नहीं देखती, बालकां नै बालकां की तरियां रह लेण दे। एकली एकड़वासी क्यों ना पड़ी रह अपनी खटोली में, किसे दिन दोनों जणी तन्नै छड़ां की तरह खटोला तोड़ेंगी, बेरा तो पटेगा तन्नै, आ लेण दे वो टाइम। कड़े धर के भूल गई मैं सूट ना। के बात है, किमे घणी जबान चालण लागी तेरी? के कर दिया? हाँ? देख किस तरह हो रही है, अकड़ रही है, के कर दिया? ऐसा मारूंगा तेरे घुमा के। क्यां तै मारोगे? क्यां तै जबान लड़ाऊं मैं? गैर चालूं किमे? जबान लड़ण में थारी माँ की गलती ना दिखती तमने, मेरी दिखै है। के गलती कर दी माँ ने? अच्छा काम कौन सा करै है? कसूता काम हो रहा है लुगाई तेरा तो, प्रसाद लेके मानने का तो। प्रसाद ने कोन्या, मंदिर का पुजारी तू। के कहा है? फिर बोली एक बार। क्यां तै ठा है? क्यां तै ठा है? किस तरह ठा है? फिर बताऊं किस तरह ठा है? कोना बताओगा? जब मैं बता ना पाई फिर कित जागा तू? के बताओगी? हैं? दो चलत्तर तू खंडा रहा इस घर में ना, के आग नै सरकता हुआ है? घर के मर रहे हैं मेरे, अक उस छोरी के घर के मर रहे हैं, जिसकै गेल तू जब जी चाह, जब मन चाह, उसी बात करण लाग रहा है। के लागै वा तेरी? जेठ का रिश्ता बेरा के हो है? बेरा है के जेठ का रिश्ता के हो है? तू तो आराम तै बोल ले फिर। क्यां तै बोलूं? तू कुएं खोदै जब ना दिखती के तन्नै या चीज? मन्नै कौन से कुएं खोद दिए यार, उल्टी बात करे। तमने साथ देणा चाहिए था माँ बेटा ने। माँ उसने नू कोसी जावे। अरे बेटा, बेटा फायदा ठाण की सोच रहा है। मर गई मैं। अरे मेरा होंदा आती मेरा धणी किते और मुंह मारण की सोचे है। मर तो जाणा चाहिए मन्नै। के चीज ले रही थी माँ, पागल उल्टी बात करण लाग रही। मैं उल्टी बात करूं? उसकै घरां बताऊंगी। और कती खुली बताऊंगी कि मेरा धणी थारी छोरी पर गंदी नजर रखे है। अरे मैं क्यों गंदी नजर रखूंगा? ना मार ना फेर। अरे, अरे, क्यों फेर मार? ये दे यारी गाल मार। अरे ठीक कोनी मारना। ना तो मार। अपनी माँ ने है ना समझा दे तू, ठीक सै? उस छोरी की जिंदगी मैं सुधारूंगी, चाहे बीच में पड़ी, तू खत्म है। अपने घरां जांगी, तेरी सारी पोल पट्टी खोल कर जांगी। अरे मैं किम्मे कोनी करदा यार, क्यां तै उल्टी बात करण लाग रही है? माँ चाहवे है ये इस घर तै लिकड़ जा, बेटा चाहवे है इस घर में रह जा, ताकि उसके मनसूबे पूरे हो जा। चुप हो जा तू, गुस्सा ना करे, मैं समझा दूंगा माँ ने, ठीक सै? चिंता ना कर। समझा दिए। अरे मैं वो ही करूंगी जो उस छोरी खातर ठीक सै। मन्नै दाड़ करा दिया यो घर, इस घर आले। तो ठीक सै, तो शांति तो कर ले। कोई नहीं, वो गलती होगी मेरे पर, सॉरी, ठीक सै? वो चाय पीओगी, मैं बना दूं? कोना पीनी मन्नै। ठीक सै, तो फिर मेरी बना दे। सल्फास ना घोल ले उसमें। देख ले मंजीत, सारा गुण मम्मी का मार के ने। मन्नै एक तू ही बालक ठीक लाग्या, जो किसी की मजबूरी भी समझ सके है और सहारा भी बन सके है। नो तो मैं चाची रामेहर धोरै भी जा सकूं थी, छोरा तो उसका भी कुंवारा है, पर मन्नै बेरा है, वा मेरी सासू तै भी भयंकर है। वा सविता ने तास तास के मार देगी। तेरी एक आण ने म्हारी सविता की जिंदगी सुधार देगी। अर ऊं भी देवर का तो पल्ला उठाया जाया करे कुणबा में ते। भाभी मानूं हूँ, उठाया जाएगा, लेकिन वो मेरी चाची, उसका तरीका देखा था बोलण का, जीण देगी बाद में वा? तमने तरीके ते के लेना देना है, मैं विदा करूंगी उसने। और आओगी तेरे, राखणी है तन्ने, चाची का के लेना देना रह जाएगा फिर? सही कहे मंजीत, तन्ने रिश्ता तो और भी किते करना है, और इस छोरी की जिंदगी सवर जाएगी। इसने देखा है के है, कितनी उम्र होई है इसकी। मैं दबाव ना गेरती तेरे पे, क्योंकि दबाव के रिश्ते लंबे ना चाल्या करे। मैं तो बस इतना कहना चाहूँ, जब सविता तेरे समझ में आती हो, उसका तो भाई आना स्याणा बालक भी कोन्या ना, हैं? एक सात फेरे तो लिए, जब तन्ने नू लागे अक तू जिंदगी गुजार सके है, तो मैं घरां बात करके। क्यों ना बता दूंगा मैं तन्ने, थोड़ा सा टाइम दे म्हारे। ठीक सै देवर, अगर तेरी हाँ हो ने, तो सांझ ने घरां आ जाइए, ठीक है? चल कोई ना, कोई ना, तू टेंशन ना ले जीजी। और इसी बात ना है कि म्हारा मंजीत सारे समझा है, सारी सिचुएशन ने समझ के चाल रहा है। म्हारे तै ऊपर होकर ना चाल रहा। जीजी, यो समझे जबे तो मैं आड़े आई हूँ उठ के, मखा वा समझे। और कुछ भी हो, नो तो मैं भी घरां ना राख सकती उसने। किस किस ते बचाऊं मैं? चारों बळ के कुत्ते की ढाल गेल लाग रहे हैं छोरी के। और इतना भी बैल कोन्या उसमें, मैंने अपनी आंखें आगे देखी है 3 साल वा। या बात तो हम भी देखण लाग रहे हैं। तान्या ने मार रखी है। ये चाची कुकर लागी रही उसकी गेला। मन्ने तो डर लागे जा मंजीत, कदे ऐसा ना हो किसी दिन सवेरे मैं उठूं अर वा मन्ने मरी पावे। ना ना शालू, तू किसी बावली बात करे है। अर मैं समझाऊंगी मंजीत ने भी, अर यो हाँ ए भर देगा, मन्ने पूरी उम्मीद है, यो म्हारे तै बाहर ना चाले। मन्ने थारे पे पूरा भरोसा था रीना, जबे तो उम्मीद लेके थारे दर पे आई हूँ मैं। ना तो गाम भतेरा बड्डा था, रिश्तेदारी भी भतेरी है, पर मन्नै नू बेरा है, दूज भर का ताना ये दे ही देंगे। अर यो सुलझेड़ा बाळक था, अर तम खुद मेरे जिसी हो। भाभी, भाई तै और बात कर ली, और भाई ज्यूकर कहवैगा, फिर न्यू कर लूंगा। ठीक है, मैं तेरे भाई तै बात कर लूंगी, और बाकी तन्नै शांति बता दूं। आ जियो सन, अगर हाँ हो तो ठीक है। बिल्कुल, जरूर। और मेरी पूरी कोशिश रही तो हाँ ही रहोगी। हाँ। मैं चाय बना के ल्या दूं भाभी? ना, ना, बस देवर, इब तो मिठाई ही खाऊंगी सीधी। ठीक सै। चाय भी बनावेगा, देख रिश्ते की बात आए पाछे। अरे चल, ठीक सै रीना। ठीक सै। टिक जाया कर, मैं देख लिया कर भाभी आ रही है। तो टिकण नै मन नहीं बनांदा कोनी सा। बनावै है, पर नू कच्ची आए गया खातर बना दी। और मैं नू कहूँ समझदार आली बात कर लिया कर। ये फिर मन्नै पागल वाली बात थोड़ी ना करी है, कितनी बढ़िया बात करी है। मैं चाय बना के ल्याऊँ, चाहे नाट देंदी फिर भी, लेकिन मेरा तो फर्ज बना था ना। अच्छा, अच्छा, इब सफाई ना तारै, मैं न्यू कहूँ, तू अपनी मर्जी बता दे, तू के चाहवै? मेरी मर्जी तो तू किसी और नै तो ना पसंद करता है? ना, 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 ऐसा कुछ कोनी। बस तो फिर छोरी भतेरी शरीफ है और उसकी जिंदगी बन जाएगी। म्हारा के जा, नू बताइए, तेरा तो रिश्ता आज नहीं कल किते और करना है। वो तो है बात। ठीक है, बाकी मैं तेरे भाई तै बात कर लूँ, ठीक सै? ठीक है। कर ले काम। तार लिए के कपड़े? हाँ, सूख गए कपड़े तो। ठीक सै, मैं काचरी ले आई थी, वे भी रगड़ ली। ठीक सै, साग ना बनावां। ठीक। रीना, आ गई जीजी? आ गई। फिर के रहा, के जवाब है? के जवाब के? हाँ है, म्हारी तरफ से। सच ले, मैं मेरी सासू नै बुला दूं। बुलाण की जरूरत है कोनी, सासू भी नहीं कही आगी। के खिचड़ी पका रखी है या? खिचड़ी कुछ कोनी माँ। तो? वो मैं दिन में गई थी इनके धोरै घरां। और मैं नू सोचूं थी माँ, अपणे मंजीत नै भी ब्याहवाएंगे, क्यों ना मंजीत का पल्ला सविता तै उठा द्यां, दोनों की जिंदगी सुधर जाएगी। के बोलण लाग रही है? तै कौन सारी जिंदगी सुधारण वाली? हम मर गए थे। अरे जीजी, इतनी बड़ी बात थमने खुद तै क्यूकर सोच ली? थम पागल हो रहे हो के? तू ना चाहती, के हो गया? तू ना चाहती के इस कला तै लिकड़ना, नू बता दे। क्यों? ये तेरे करें के तेरे खातर? तेरे हैं के ये अपने? मैं फांसी चढ़ा रखी सै, अक हाथां में कटवा रखी है। यो मेरी एकली का फैसला कोन्या। तो ए बेटी, बात के हुई है, पहले नू बताओ, फैसले लेणिये हो कौन गए थे मेरे तै पहले? के फैसला सै, के बात सै, मन्नै को बताओगा? बाबू, मंजीत का पल्ला सविता तै उठाण की सोच रहे। हैं? तम क्यों सोच रहे हो? किसे तै बूझी, किसे बड्डे स्याणे तै, मैं पता ही मैं एकली ना सोच रही। और कौन सोच रहा है? और कौन बड्डा? तम भी सोच रहे हो ना? हाँ, हाँ बापू, सही है, और के? हाँ भाई, एक बात बता, तम कोड भर में सारे इकट्ठे होके के खिचड़ी बना जाओ हो? मन्ने बेरा भी कोन्या भाई। बाबू, मेरी बात सुनो, हम धणी बीर नै तो फैसला लेणा ही पड़ेगा ना। माँ अर तमने करणा था यो काम, तम ही ताने देण में मशहूर हो रहे हो। थारै नू कोन्या, जवान विधवा बहू घरां है, तम उसनै ताने द्यो हो, कोसो हो, उसका ब्याह क्यों ना करण की सोचो? बेटी, घणी मत बोले, घणी मत बोले। बापू, मैं बैठा हूँ भाई। रुको, रुको, देख, मैं बताऊं की बात। या घणी कोनी बोल। इब इसका सहारा देखो, ठीक है, आपां इसकी जिंदगी पूरी कर देंगे। खाण नै कमी कोनी, पहरण नै कमी कोनी, घूमण की कमी कोनी, लेकिन बापू समझदार तम भी हो, छोटा मुंह बड़ी बात बोलनी पड़ेगी, तो थारै आगै बोलनी तो नहीं चाहिए। लुगाई नै सहारा खातर आदमी की जरूरत सबसे ज्यादा है। अरे तो बेटा, इस बहू तै पूछे, मन्ने बताओ है, मैं कितना तसल्ली करूं। अरे वो तसल्ली नै मंजीत बाहर का है के, के अवगुण है छोरे में? मैं बोलने लग रहा, इतना जरूरत कोनी बोलने हाँ, ठीक, ठीक। छोरा में कोई कमी नहीं है, बापू। देखा वाला छोरा है, कोई नशा नहीं करता, कोई ऐब नहीं करता। और फिर वही बात है, तुम वो भी धर्म के माँ बाप बन रहे हो, तुम कहो तो थे उस दिन मेरे तै कि बढ़िया छोरा मिलता तो मैं इसके हाथ दोबारा पीले करता। तो ये बिठा दो बापू, इसमें क्या दिक्कत है? बता के कहे भागवान? मैं ही कहूँ, तेरी औलाद के जी दिया सलाह है, तो हम के बोलण जोगे हैं? सलाह की बात नहीं है माँ, मतलब तो एक बड़ा बेटा होने के नाते कही है, तो तुम नाटोगे तो कोई दिक्कत कोनी। बेटा देख, मैं नाटता नहीं हूँ, पहला मैंने मेरी बेटी, बेटी सविता, सविता, बेटी, तू तो नाराज नहीं सै ना इस फैसले पे? बोले, बड्डी बोले इस तै है, वो बुला, वो है बोलने की बात। माँ, इब थारा कोई हक ना बनता। हाँ, तो कित सै, हम तो चुपचाप बैठे हैं। ठीक सै। कोई ना, रो ना बेटा, रो ना, चुप हो जा। ठीक सै भाई। ज्यूकर तम कहोगे भाई, नू कर लो भाई, वरना तो भाई सविता। खुशी भाई खुशी सै। तम राजी रहो बस। अरे सविता, तू नू ना सोचिए। किसी के दबाव में आके तन्ने लेके जाऊं। बाबू करो। और तेरा तो छोटी भाण बना के लेके जाऊंगी मैं अपनी। ये किसी की कोई हिम्मत कोन्या, तेरे पे कोई आँख ठा के देख जा। भाभी, और कोई तेरे पे कुछ कह जा। जब घर के राजी कोन्या। हम हाँ ना राजी। जिंदगी तन्ने इसके गेल बिताणी है। कोई कोनी नाटै, हाँ पर है बाबू और। तेरे तै बड़े हैं नहीं पे। अरे भी हमारे घर की होगी। अरे ना, देख, कदे आंसू नहीं आने चाहिए इसकी आंखां में। ना, ना। इसकी भी हो गया। छोटी बहन है मेरी, नू क्यूकर आंसू आ जाएंगे? इस घर की थी। राजी है नहीं। पहले गली। डट जा माँ, हम बोल रहे हैं। बोल ले भाई, बोल ले। ना बता, राजी तो है ना तू? जीजी, जो थमने सोचा मेरे खातर अच्छा ए सोचा होगा। थारे फैसले पे तो मैं कदे आंगली ठा ए ना सकती। बस तो, बस और कुछ ना चाहिए मन्ने तेरे। मन्ने तो बाबू नू टेंशन ना ले। बुरा सोचा है कोनी। स्याणा, चा पाणी की व्यवस्था करनी चाहिए अभी, है ना? हाँ, माँ, ठीक सै। अरे माँ, तू चुन्नी उढ़ाण की तैयारी कर, आ जाओ तुम भीतर। उढ़ा दी चुन्नी मन्ने तो। ठीक। अरे भागवान, ठीक सै, जो हो गया सो हो गया। चल। बाकी भाग में जो होगा, कौन मेट देगा? चलो बेटी भीतर। आजा बेटा।